रावजी ऑफिशियल स्टूडियो में आप सब रो घणो घणो स्वागत है दोस्तों। और अच्छो अच्छा जती सती महापुरुष, राजा महाराजा, अच्छो अच्छा धार्मिक होया जकां री रोज आपने अच्छी अच्छी बातां सुणावां दोस्तों। पण आपां कहा नी भाई, संसार रे मायने सब मतलब बराबर नी हुया करे। हजारां रे मायने एक दो गलत भी हुया करे, तो संसार में बात दोस्तों दोनों ही चले, हकरी भी चले ने फोरी भी चले। तो आज एक बहुत बढ़िया कॉमेडियन बात है, एक व्यापारी री पत्नी बेवफा और कपटी मित्र। तो देखो दोस्तों, कपटी मित्र हो जको वो कितो आपरे दोस्त रो भोळापण रो फायदो उठायो और बीवी और दोस्त दोनों मिल परार उणे साथे कांई खेल खेलियो। और जो व्यक्ति दोस्तों कपट करे, उणी भगवान कांई सजा देवे। और कितो ही छाने छाने पाप करे नी तो इस संसार में कदी छुपिया नी करे। तो इण वास्ते देखो आप बड़े ध्यान हूँ सुणो ज्ञान री बात, और बात सुणो जणा आपने पतो चाली बेवफा पत्नी और कपटी मित्र री आ कहाणी है, बड़ी ध्यान सूं सुणजो। और हुंकारा देवे विकास और कवि है ईश्वर राम मेलाणा। नया श्रोता चैनल ने जरूर सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक शेयर करणो मत भूलजो और कमेंट करने जरूर बताजो बात केड़ी लागी थाने। विक जी, कांई बात बणियो के बहुत ही बढ़िया आपने को नगरी ही। अरे। बहुत अच्छी सरस्वती नगरी और देवी रे नाम रे माथे बहुत ही अच्छो गुरुकुल हो। और उण गुरुकुल रे मायने दो मित्री आपने को पढ़ाई करता। अरे सा। दो ही मित्री पढ़ाई करता विक जी, दोनों ही बालपणे रा दोस्त एकदम मित्र हा। अरे। और गुरुकुल रे मायने दोनों जना बढ़िया पढ़ाई कर ली है। तो गुरुकुल में पढ़ाई करता समय रे मायने कांई विक जी के एड़ो भगवान ताको पायो कि एक ही लड़की हूँ दोनों ने प्रेम होगो। अरे। ओ तो होचे कि मैं शादी करूँ, ओ होचे मैं शादी करूँ। अरे। अब गुरुकुल में पढ़ लिख परा रिया जणे एक नो तो परिवार हो सक्षम। अरे। और घर में माया घणी, धान धीणो, कोई बात री कमी ही को नहीं। दूजोड़ो मित्र रे घर तो घणो ही ठीक हो, पण वो कांई कि स्कूल छोड़िया रे बाद रे मायने लूखा दोस्तां रे हाथे पड़ गयो है। तो बडेरा कह्यो विक जी, जेड़ी संगत करी नी आदमी, जेड़ी संगत सोबत में रही, बेड़े गुण हीकिया करे। अरे। इण वास्ते कवि कह्यो के मोटा री संगत माय बैठा ही कुरब बधे, छोटा संग डिग जाय, वे भला नी बाजे भूरिया। भूरिया। कवि भूरजी कह्यो भाई, छोटे री संगत में जाए जण वो दिने दिन घटी, बड़े री संगत में बैठी जण वो दिनों दिन आगे बधिया करे। अरे। और एक पाठशाला में पढ़णा हूँ एक गुरु होणो की नी वे विक जी, संगत रो सोबत रो असर लागिया करे। अरे। जणा कवि कह्यो, एक माता एक पिता एक तरवर तापता, अरे सुवे में दोष नी है राजा, संगत रा फल लागता। लागता। सुवा घणी एक ही माँ रे दो पैदा होयोड़ा हा, पण एक तो अच्छे आदमी रे घर में जातो रियो ने एक बुरे आदमी रे घर में, जणा जेड़ा परिवेश में रियो, जेड़ा पालन पोषण में विक जी रियो, बेड़ा गुण हीक लिया है। लाई दोनों सुवा री बराबरी टक्कर कराई, एक तो सीताराम राम राम आवे जका ने अच्छो मीठो बोले ने एक सुवो मुंडे में आवे ज्यूं गालियां बोले। अरे। जणा राजा कह्यो, भाई इणो कांई कारण है? जणे कह्यो, भाई मैं सुवे में दोष कोनी हो, जेड़ी संगति में रियो नी जेड़ी बात करे। अरे। जणा कवि बखान करियो, एक माता एक पिता एक तरवर तापता, सुवे में दोष नी है राजा, संगत रा फल लागता। लागता। अब विक जी एड़ो भी मित्र है, संगत रो फल लागो जको एक तो गांव रे मायने बहुत ही अच्छो आदमी बाजण लाग गयो है। और एक बाजण लागो बुरो। अरे। और गांव रे मायने हगळा बीने नुगरो केवे, गलत नशा करे, गलत खान पान करे, अर गांव में चोरियां जारियां, एड़ा उल्टा धंधा में पड़ गयो है। पड़ियो। जणा कवि लिख्यो के दो ही मित्र एक नगरी में रहता और एक दूजा सूं मन दिल री बात कहता। अरे। ए बहुत ही गहरा मित्र, एक दूजो मन दिल री बात छाने राखता को नहीं। अब नी राखता विक जी, जणा एक अच्छो एक बुरो केवायो और नुगरो मित्र अब मन नी भायो। भायो। गांव रा कियो बीने तो हैंग अच्छो आदमी ने तो केवे भाई बहुत अच्छो है, अर बी कपटी ने केवे भाई ओ नुगरो, जणा बो होचियो हमें आपां इणी संगति राखां को नहीं। जणा विक जी दोनों ही संगत छोड़ एक दूसरे अलग वेगा। और ओ भलो आदमी हो जको तो आपरे पिताजी रो बिजनेस व्यापार हो, व्यापार हमाळ लियो है। और वो दूजोड़ो जको आपने को नुगरो जको कांई धंधा करे, के नुगरो सीखियो चोरी जारी, अर बात कपट री लागे प्यारी। प्यारी। क्योंकि जैड़ो आदमी वे बिने बैड़ी बात ही हकरी लागे। अरे। अच्छो आदमी वे बिने अच्छी बात हकरी लागी, बुरो वे बिने बुरी हकरी लागी। क्यों जैड़ो भगवान माइंड सेट दे देवे नी, बिने बैड़ी बात ही हकरी लागे। अरे। जणा कवि लिखियो के नुगरो सीखियो चोरी जारी रे, बात कपट री लागे प्यारी। एक लड़की ने दोनों चावे, पण नसीब बिना हाथ नी आवे। आवे। अब घणी दोनों जणा मन दिलूं एक ही जगह माथे सुरता एक बटे ब्याह वे तो ठीक रेवे, पण नसीब में लिखियोड़ी वे उणीज मिले, हर कोई ने मिले को नहीं। लड़की बहुत सुंदर, बहुत पढ़ी लिखी विकजी। उण टेम में उण लड़की रो बाप देखर बोलियो के भाई एड़ा नुगरा रे हाथे मैं म्हारी छोरी परणाऊं को नहीं। क्यों विकजी, हर संसार रो बाप चावे के भाई हकरे घर में अर चोखे परिवार में दां भाई छोरी उमर भर हुख पाई। जणा कवि लिखियो के पिता नुगरे ने अनफिट कीनो और बेटी रो हाथ भले रे हाथ में दीनो। अरे सा। वो घणो ही कपटी दो चार बार बाप रे कने गियो, रिक्वेस्ट करी के भाईड़ा मने परणाई दो खनी। अरे। बाप कयो, हाँ, थारी संगत चोखी नी है, थारे लारे मैं मेलूं, म्हारी छोरी रो भविष्य उज्जवल है को नहीं। मैं तो ई लड़के रे हाथे ब्याव करूं, जकड़ूं म्हारी छोरी उमर भर है जको होकरी होरी रही। अरे। और इने कोई कमी आवे को नहीं। क्यों के कवि लिखियो, माया मोकळी घर रे माई और सुख सूं रही लोग लुगाई। लुगाई। भाई इण हाथे ब्याव करूं तो घर में कमी है कोई नी। अरे। और म्हारे बच्ची होरी रही। एड़ो फैसलो कर परो विकजी और उण भले आदमी रे हाथे पिता लड़की रो ब्याव कर दियो है। ब्याव कर दियो विकजी, पण बा लड़की मन ही मन बी दूजोड़े लड़के ने ज्यादा चावती ही। अरे। और बालपण री दोस्ती और प्रेम वे विकजी कितई दूर हो जावे तो ही भूले कोई नहीं। जणा कयो के माता पिता जब स्वर्ग सिधाया और परदेश जाणे रा मता उपाया। उपाया। आ बढ़िया इणो ब्याव भी वेगो और पत्नी ने घरे लेन आईगो और कुछ समय बाद में विकजी माता पिता रो स्वर्गवास हो गियो है। अर होचे रे भाई घणी घणी आपणे दुकानदारी काम धंधो है, पण आपां हालां परदेश और परदेश रे मायने बढ़िया कमाई अर ले परा नाम और पछे कोई मोटो धंधो खोलां। अरे। तो विकजी हर इंसान रे आत्मा में वे के भाई परदेश री यात्रा करां, बढ़िया कमावां और बढ़िया घर गृहस्थी में खावां पीवां, सुखूं रेवां। अरे। हर इंसान रो एक सपनो हुया करे भाई आगे बाल बच्चा ने अच्छो फ्यूचर वे और बढ़िया पढ़ावां लिखावां, बढ़िया नौकरी करी। हर आदमी हर लुगाई सबरो संसार में सपनो हुया करे। अरे। तो बलजी तो हमेशा आपणे ठा के भली बातां ही ज होचता हा। और आ ई चावता भाई हालां परदेश बढ़िया कमान लावां, अर पछे लोग लुगाई बैठा आराम ऊं खावां, बढ़िया छोरा ने पढ़ावां। अरे। और गृहस्थ रे मायने बड़ा सुख रेवां। अरे। जणा कवि लिख्यो विकजी के मात पिता जब स्वर्ग सिधाया, परदेश जाणे रा मता उपाया। अरे। घर री भोळामण पत्नी ने दीनी, परदेश जाणे री वो तैयारी कीनी। मित्र पत्नी ने कागज दीनो और रूप बदल चलणे रो कीनो। कीनो। ओ विकजी परदेश रे मायने गयो, अर बढ़िया 12 महीना, 2 साल और 3 साल रो घर धणियाणी ने कहन गयो। अरे। बराबर तीसरी दिवाली रे हागे दिन मैं पाछो घरे आऊंला। अरे। और इने भेज दो, ओ 3 साल बारे रियो, जिते लारे बी मित्र रो राज विराज घर में आणो जाणो हो। अरे। अर प्रेम भाव रे मायने विकजी वो आपरा लारे राजपाट जमाई लिया है। राजपाट जमाया अर ऐन दियाली नेड़ी आई। अर आपरे बिण मित्र ने कयो नुगरे रे, बिण पत्नी रे दोस्ती वेगी। अरे। जणा बा उण नुगरे ने कियो रे, 3 साल तो अब आराम काट लिया, पण हमें दिवाली रा पति देव घरे आई। अरे। तीन बारी कमाई लेन आई, जणा हटके 4-6 महीना बारे जावे को नहीं। बारे नी जाई, जणा पछे आपां ने मिलणे रो अर बिल्कुल ही मौको पड़े को नहीं। तो के दियाली रे हागे दिन आवणो कयो, बे जिण रस्ते आवे, उण रस्ते ही तू हामी जातो रे। अरे। अरे कोई कपट छळ कर परो, अर एड़ो कर जको बा तीन बारी माया ही तू उठाई ले। अरे। जणा घरे हाव खाली पल्ले आई, जणा घणे दिन रुके को नहीं। अर दियाली माथे घरे आई दे, 20 दिन रेन पाछा बारे ढळ जाए, क्यों घर में तो रिपियो आवे को नहीं। तू हामी जान एड़ी कोई तरकीब लगा जिणूं बा माया पूरी ठग और कब्जे करणी है। अरे। ओ नुगरो विकजी आ धंधा में बड़ो पासवान हो। अरे। अरे नकली रूप बणावणा। अरे। और नकली आपणे को काम करणे रो बड़ो माहिर हो, क्यों बिने बा ट्रेनिंग ही चोरी जारी करणे री। अरे। आ विकजी 3 साल ऊं दियाळी रे दिन उनो कयोड़ो नो कपटी पूगो जको आपणे कूं। अबे बढ़िया तो गिरिया गिरिया नी देख डगंबर चोळो पेर लियो। अरे। आ नकली दाढ़ी मूछ्यां लगार बाबोजी बण गियो है। आ बाबोजी बणियो तो उने ठा के क्यों वो सुगरो जको आदमी हो नी। अरे। अति अच्छो भगत आदमी हो विकजी। अरे। माळा फेरणी, नित नेम धर्म राखणो और संत महात्मा महापुरुषां री बड़ी सेवा करण आळो हो। अरे। और इन नुगरे ने ठा पछे हाथे बाळ बड़े पड़ियोड़ा, एक दूसरे रो भेद हो। इने ठा के इण तरीके हूं आपां बीने धोखो कपट कर सकां, दूजे तरीके हूं वे को नहीं। ओ तो 3 बर ऊं कमाई परो हीरा पन्ना री गांड़ी लियोड़ी विकजी। अरे। अन रस्ते रस्ते आवे न गांव री कांकड़ में बड़ियो और आगे ओ कपटी एड़ो रूप बदल न ऊबो जको ठा नी पड़े। अरे। कि जको बाळपणे में हाथे पड़िया, बीच में 8-10 बर एक दूजे हूं बात करी कोई नी। अरे। कि वो तो अच्छो आदमी, भलो आदमी हो, तो ठा पड़ गई कि भाई वो नुगरो है। अर गलत धंधा करे, गलत खान पान, गलत नशा करे, आपां बीने हाथे राखो नहीं। 8-10 बर एक दूजे हूं देखिया ने वेंदे जी जणा हटके चेहरो ओळखीजे कोई नी। अरे। अर की वो नकली मूछिया, नकली दाढ़ी, नकली जटा र नकली कपड़ा पहर लिया जणा अंकी ओळख में आवे को नहीं। अब जिण रस्ते रस्ते तो आवे है, अरे विकजी उण रस्ते रस्ते ओ जमी माथे फूंका दे दे ने बेवे। अरे। जमी माथे फूंका दे दे ने बेवतो देखियो और कियो रे बड़ा आदमी बहुत जोरदार है। अरे। ओ विश्वास कर लिया है। कियो बाबजी, फूंका दे दे ने कीकर बेवो? कियो भाई, पग रे हेटे कोई कीड़ी मकोड़ी जीव जिनावर नी आवे। अरे। अमे विकजी जमी माथे फूंक दे दे ने पग मेलतो देखियो और ओ फूंकाधारी रो विश्वास कर लियो है। अमे विकजी विश्वास करियो है। अर कियो बाबजी, थोड़ी दूर मैं आ गाड़ी थाने भोळाऊं, मारे पेट में गड़बड़ होगी। अरे। अर मैं थोड़ो बांट का थोड़ो फिर आऊं जिते थे ध्यान राखो कनी। कयो भाई, मारा दो नाम है। अरे। एक तो मने कई का तो महात्मा फूंकाधारी केवे, दूसरो नाम है मारो त्यागीधारी। अरे। पूरे संसार में त्याग कर दियो हूँ। ओ चोरी त्यागीधारी है, जणा तो पछे काई कहणे री बात है। अरे। जणा कपटी आपणे को विकजी कयो के पत्नी मित्र ने कागज दीनो और रूप बदल छळणे रो कीनो। कीनो। बाप रे, बिण मित्र ने कयो, बिणी भले री पत्नी ही, जको बी नुगरे ने कयो कि इने छळन माया तू कब्जे कर ले तो पछो घरे घणा दिन रेवे को नहीं। कपटी बणियो फूंकाधारी और चेला बणगा नर और नारी। नारी। कियो भाईड़ा, तो बहुत ही अच्छो गुरु धारण करणे जेड़ो आदमी है। अरे। अब आ गांडी भोळाई विकजी, अर अळगो पाछो हुयो जिते ले गांडी, अरे नुगरो तो 3 बर री कमाई। अरे। और हीरा पन्ना मायने हा जको ले परो न ढळ गया है। अब ढळियो, अर विचार करियो रे भाईड़ा, मामला तो बहुत ही गड़बड़ हो गया है। हाँ, के मामला तो बहुत ही गड़बड़ होगा। अरे। अब पूगो जको विकजी एक दिन, आपरे घरे छोटी मोटी दुकान ही। अरे। और ई दुकान रे माथे बैठो और अड़ने वो प्रेमी हागे ज छळ करणे रे वास्ते रूप बदलियो। अलग अलग रूप करे, हागे रूप है जने पहचान दे। अरे। अलग रूप बणाई विकजी और दुकान माथे आयो, थोड़ी दूर बैठो, बढ़िया चोखी बातां करी। अरे। और चोखी बातां करतो करतो एक तिणकलो लियो। अरे। तिणकलो ले परो और कान में टांकियो। अरे। थोड़ी दूर बाजार में जान पाछो आन कियो, रे भाई व्यापारी, ओ थारो तिणकलो हाथे हालगो। अरे। अरे बापजी, तिणकला रो काई? गोचो अर्जेंट ही ने एक देता। कियो, नहीं भाई, थारे दुकान में उठायो तो थने लान भोळाऊं। अरे। अब वो भलो आदमी विकजी व्यापारी विश्वास में आय गयो है। जणा विकजी कवि कयो के सेवा करणे री आज्ञा दीनी, परदेश जाणे री तैयारी कीनी, पूरो भेद पत्नी ने दीनो और 3 साल ऊं आवण रो कीनो। कीनो। पति देव परदेश कमावे और दोनों जणा बैठा मौज उड़ावे। अरे। ओ 3 बर बारे रियो जिते आरे तो लारे घर में कमी ही को नहीं। अरे दोनों देवर भोजाई बैठा आराम ऊं खावता पीवता। अरे। और विकजी मौज करता, अरे कोई कमी है को नहीं। जणा के हीरा पन्ना ले घर को धाया और बीच रस्ते में त्यागी पाया। अरे। त्यागी बण परो मिलियो रस्ते में और बा गाड़ी भोळाई दी है। जणा के दोनों जणा मिल कपट रचायो और चोरी करणे रो भेद बतायो। अरे। गठड़ी लेगा त्यागीधारी और घर पर आई गया व्यापारी। अरे। गाड़ी ले अर बे त्यागी धारी ने आय गया है। ओ विचारो मुंडो उतार परो, अर मोड़ो मोड़ो घरे आयो। अरे। घरे आयो बिगजी ने घर री लुगाई पूछ्यो, काई बात है, इत्ता मोड़ा 3 साल हूँ आज दियाळी है घरे आया हो? अरे। ओ बोलियो, ए घर री धणियाणी अर घर री लक्ष्मी, काई बात बताऊं तने। अरे। मैं 3 साल हूँ कमान आयो घणो ही, पण अपणे एन गांव रे सीमा रे माथे मने एक त्यागीधारी मिलियो। अरे। और कियो सा, मैं तो त्यागी पुरुष हूँ, संसारी कोई चीज हूँ मतलब ही को नहीं। मैं उणने हीरा री गांठी बोलाई, म्हारे पेट में गड़बड़ होगी। अर लोटो ले परो किलोमीटर भरियो बाटका रे धोळो मैं अळगो गियो हो। अर पाछो आयो जिते मने लादो को नहीं। 3 बर री कमाई म्हारी हीरा पन्ना री गांठी ले गियो है। आ बिगजी बात करे तो बा घर री धणियाणी अर आपने को काई बात केवे। अरे। जणा बिगजी ओ कयो है के पत्नी आगे दुखड़ो दाखे र म्हारी लाज तो राम जी राखे। अरे। ओ कियो बेटी बाप, भगवान कीकर लाज राखी? अर परमात्मा ही लाज राखी। 3 बर मैं कमायो, पण 3 बर रो कमायोड़ो धन हो जको एड़ो कोई रस्ते में कपटी मिलियो हो। अरे। अर बो ले ये गियो है। अबे आ बात कही, अर इण आत्मा में विश्वास हुगो के 3 बर री कमाई ही जको तो अपणे मित्री रे कने आय गिए। जणा कयो के मन में राजी और पति सामी दुखारी। अरे। मन में तो होगी बहुत खुश के 3 बर री माया है जको अपणे न अपणे मित्री रे कब्जे होगी, हमें दोनों जणा आराम हूँ खावां, कोई टेंशन को नहीं। जे ओ घरे लेन आ जावतो तो अठे घर ही छोड़तो कोई नी। अरे। अर माया पार कराई दी जणा मो घणा दिन घरे रुके को नहीं। जणा के मन में राजी पति सामी दुखारी और व्यापारी विचारो बणगो भिखारी। अरे। क्यों वो 3 बर री कमाई ही, जको तो बा गांठी बो ले ये गिया है। लेगो बिगजी। जणा के बिगजी सोच करे पत्नी रे आगे, रे किससे जाकर मदद मांगे। मांगे। अब लुगाई आगे होच करे, कियो बेटी बाप, 3 बर रियो बारे, पण म्हारे तो बा माया 3 बर आळी ही, जको एक ठग मने ठग लियो है। आ कियो कोई बात नी, अर जीवता रही नर तो फेर करी घर, भगवान थाने हाजा निरोगा राखो, थारे कांटो ही नी भागणो चाहिए। अरे। अर जीवता रेवां तो घणी कमावां, घणी माया लावां, अर थां घणी चिंता होच फिकर मत करो, थारे कीं गड़बड़ हो जाला। अरे। आ यूं बिगजी केवे, विश्वास भरोसो देवे, अर ओ विचारो विश्वासी सोचे वाळा जणा, इण जेड़ी तो लक्ष्मी दुनिया में कोई नहीं। अब एक दिन वो हागी दूजो रूप बदल परो, अरे। अर बिगजी तीनाधारी बणन आयो। अरे। अब एक दिन कवि कयो कि दुकान में बैठो व्यापारी, और आयो बनकर तीनाधारी। अरे। तीनाधारी बणन आयो, गोतो एक कान में उठायो और उणने पाछो देवण आयो। आयो। कान में गोतो टांकर गयो और घंटे भरियो पाछो आर कियो सा, थारो गोतो म्हारे हाथे हालगो। अरे। बो कचरो दियो रो, व्यापारी होच्यो रे एक इत्तोक बारीक चिड़कला रो काई माननो। अरे। जको देवने पाछो आयो जणा भाई इण जेड़ो तो सच्चो और ईमानदार मिनख कोई दुनिया में ही है को नहीं। जणा बिगजी आगे कवि केवे के देख्या नहीं ऐसा तपधारी और सेवा करे दोनों नर नारी। अरे। इण गुण बात रे माथे वो चिणकलो पाछो दियो नी, व्यापारी बड़ा विश्वासी आदमी हो बिगजी। अरे। और आपरे घरे लेन आयो और दोनों लोग लुगाई आपरा बीने गुरु बणाई लियो। अरे। गुरु बणाई लियो, बढ़िया सेवा करे काजवे। ए आड़ोसी पड़ोसी दूजा ने कह दियो, भाई, ए म्हारे तीणाधारी गुरुजी है। अरे। ए घरे कोई टेम आवे तो जावे तो आने कोई मना कर सके कोई नहीं। जणा उणा कपटी रे तो बिगजी मौज जमगी। अरे। पछे जे किणी टेम वो आपरो दुकान माथे वे, लारे घरे किणी टेम आवे जावे तो बीने कोई टेंशन री को नहीं। जित्ते उण बिगजी आदमी ने ठा नी पड़ी के ओ अपणे हाथे पड़ियोड़ो और अपणो मित्र है। अरे। कपटी है, पण क्यों के जित्ते मोटो आदमी संकट में नी पड़े, जित्ते आंखियां खुले को नहीं। ओ जको बिचारो बहुत ही भलो आदमी हो। अरे। और विश्वासी हो बिगजी, विश्वासी आदमी धोखो खाया करे। अरे। जणा के गुरुजी ने तन मन धन अर्पण कीना और गळ भोळाई परदेस रा मार्ग लीना। अरे। कयो सा, आप कियो के म्हारा अठे कांकड़ रे मायने आश्रम है और मैं गुरुकुल में चलाऊं हूँ, गुरुकुल पे पढ़ाऊं हूँ। तो कियो वाह गुरुजी, बहुत बढ़िया। और थे तो अच्छा पढ़िया लिखिया गुरुजी हो, जणी मैं थाने गुरु धारणा करी हूँ। अरे। और थे तो शिक्षा री अलख जगावण आळा हो, जको भाईड़ा मैं पाछो परदेस जाऊं हूँ। अर कणी शहर में आवता जावता घरे फेरो देता रेजो, अर लारे लुगाई टाबरां रो ध्यान राखजो। अरे। तो जिते बिक जी लुगाई जी, टाबर टींगर तो हा कोई नी, मोटियार जवानी। और ओ बिचारो पाछो बोलावण देर होच्यो, आपां हमकाले हालां परदेस और बढ़िया कमान लेन आवां। अरे। पछे कोई बढ़िया मोटो धंधो खोलां। अब ऐसो आपरे गुरुजी ने बोलावण दे बिक जी, और ओ पाछो परदेस री तैयारी करी। अरे। तैयारी करी जणा कवि कयो के देवर भोजाई हड़हड़ हंसिया। अरे। और व्यापारी जी पूरा विश्वास में फसिया। फसिया। अब ओ बारे गियो रे दोनूं जणा रात री टेम में बिक जी दे कमरे रो आडो। अरे। अरे दोनूं जणा डग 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 हंसिया, कपटी देखन बोलियो, देख म्हारी तरकीब। अरे। और दो बार रूप बदलण एड़ो गयो, पण बालपण रो मित्री मने ओळखियो को नहीं। कपड़ा चेंज, भाषा चेंज। और देख ले तू के म्हारो धणी परदेस में कमावे, बड़ो होशियार है। अरे। पण आगे इणी दो बार अकल काढ़ ली मैं, पण इने ठा नी पड़ण दियो के बचपन रो मित्री है कि कोई गुरुजी है। अरे। और इण बात री मैं इने ठा पड़ण दी को नहीं। जणा के देवर भोजाई हड़हड़ हंसिया, देखो व्यापारी जी पूरा विश्वास में फसिया। अरे। जणा कयो के उण व्यक्ति को पतो है नाही और दुश्मन बणगी घर री लुगाई। लुगाई। भाई उण आदमी ने आ ठा नी ही कि अपणे घर रो भेद अपणी पत्नी ज देवे जणा और भेद बिना बिक जी चोरी वे को नहीं। क्यों संसार में बिना हीरा पन्ना 3 साल री कमाई की तो घर री धणियाणी ने ठा ही के आज 3 साल घरे आई। अरे। बाकी बीं नुगरे मित्र ने ठा थोड़ी ही। जणा वा 3 बर री कमाई की भी बिक जी, पण ओ बेचारो विश्वासी, इण बात री ठा को नहीं। जणा कवि कयो, घर रो भेदू लंका ढावे, अर दूजा रे झूठो दोष लगावे। लगावे। आखिर विश्वासघात कुण करी बिक जी? जिने भेद वेई, ध्यान वेई, बो ईज करी। बिना भेद संसार में बडेरा कियो कदी चोरी वे को नहीं। घर रो भेदू लंका ढावे अर दूजा रे झूठो दोष लगावे। अरे। काजू दाख बिदामा खावे अर दोनूं जणा बैठा मौज उड़ावे। अरे। क्यों बा 3 बर री कमाई ही नी, और रात रा पूगो जको लाई परो, अर बिना आपरे प्रेमिका रे उठे मेल दी है। कयो देख ले, आ 3 बर री थारे धणी कमाई लेन आयो जको आ हीरा पन्ना आळी आ गाड़ी, अर हमें बैठा बढ़िया काजू दाखां बिदामा खावां, तो टेंशन है को नहीं। ओ हमें पाछो परदेस गियो है, कणा आई, कणा नी आई। आ उंडे में बिक जी कई दिन तो रात री समय रे मायने ओ रूप बदल बदल आवतो रियो। अरे। जणा कयो के छाने मिलण में कोनी सार, और माया ले भागण रो होगा कर लियो विचार। अरे। देखर बोले, अब छाने मिलणो की नी हुआ तो का माया ले लां, अर कामयाब कामयाब सामान है जको ले लां, आपां दोनूं जणा अठूं 100-200 कोस अळगा टळ जावां। अरे। पछे आपणे कोई टेंशन है को नहीं। आ मैं बिक जी वो कपटी पूगो जको उण लुगाई री अकल काढ़ी। अरे। और उणे माया हमेत ईज घरूं लेन उठाणे रो विचार कर लियो है। जणा कवि कयो, ढळती रात रा अकल काढ़ी र जोड़ लिया बळदिया और गाड़ी। अरे। अबे बढ़िया रात रा गांव बारले पाड़े बळदा गाड़ी लान रोकी। अर घर मूं काजू काजू सामान, माया आळी गाड़ी, अर उण लुगाई रो हगळो गेणो गांठो हारिया रे करेड़को, पीरिया रे करेड़को ले परो बाणे गाड़ी माथे रे ढळती रात रा ले परो न ओ तो निकळ गया है। जणा कयो, माया लुगाई दोनां ने ले ढळियो और दूर देश री सीमा में बड़ियो। अरे। उण देश री सीमा में नी रियो बिक जी, और बड़ो बो अळगो दूर देश रे मायने पूग गयो है। आयो गांव एक धर्म री नगरी। अरे। और नाडी पाळ मंदिर जागा देखी हकरी। अरे। आड़ी लोकेशन बढ़िया तो गांव। अरे। बारले पाड़े बिक जी नंदी बेवे। अरे। और कने बड़े मोटो तालाब आयोड़ो, मोटी नाडी री पाळ और बढ़िया बण्योड़ो मंदिर। अरे। कने दो तीन बण्योड़ा कमरा। अर ओ उणे कियो, बेटी बाप, अठे आपां जोरदार आय गया। 200-300 कोस अळगा आयगा, थारो धणी उमर भर रोवतो फिरी तो आपां दोनूं जणा कठी लाधां को नहीं। देश ही छोड़ दियो, दूजा देश में आयगा। माया अपणे कने घणी है। अरे उमर भर बैठा दोनूं जणा खावां, अर गुरु माने तू कहणो कि म्हारे गुरुजी है, अर तने मैं कहूँ सा म्हारे शिष्य है। अरे। अब दोनूं गुरु शिष्य बण गया है। अब गुरु शिष्य बणगा बिक जी, बढ़िया धार्मिक गांव देखियो और उण गांव रे मांय डेरा लगाया तो गांव रा कियो, भाई म्हाने अठे मिंदर में पूजा करण वाला है कोनी। अरे। और आप गुरु शिष्य अठे पूजा करण वास्ते रह जाओ। अरे। जणा कियो के पूरा गांव री अकल काढ़ी, छोड़ दे आ बळदां और गाड़ी। अरे। गुरु चेली बण डेरा दीना और गांव वाळो शेष कीना। अरे। गांव रा कियो सा अठे रुको, मिंदर री पूजा करो और थाने गुरु चेली रे कमी राखां को नहीं। ओ बोलियो, सा रह तो जावांला, पण म्हारे एक नेम है। अरे। कांई नेम है? के म्हे गुरु और चेली दोनों रे भोजन त्यागन करियोड़ो है। अरे। म्हां तो खाली दूध हीज पियां, नाव महात्मा के म्हारो दोनों रो भेळो ही नाम है दूधाधारी। अरे। अब अठे नाव कांई दिरायो बिक जी? दूधाधारी। दूधाधारी भाई, म्हां तो गुरु शिष्य दोनों ही दूधाधारी, हां। दूध पियां अन दूजो भक्षण करां कोय नहीं। हम दोनों हैं दूधाधारी, रे चरणां पड़गा सब नर नारी। अरे। हगळी गांव बस्ती रा पगां पड़िया, अरे, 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 एड़ा तो आज तक ही ज्ञानी आया को नहीं। दूधाधारी दूध पिया का आशा अन त्यागन करियोड़ो है। अरे। और म्हां तो केवल दूध हीज पियां। अरे। अबे बिक जी रहण री व्यवस्था होगी, बढ़िया कमरा। अरे। बढ़िया मिंदर पूजा करने वास्ते, गांव बस्ती रा फल फूल सब्जियां और अच्छी अच्छी चीजां, दूध माखण, बढ़िया बढ़िया चीजां पुगावे, दोनों जणा बैठा खावे रे, बैठो जणा दोनों जणा मौज उड़ावे। अरे। हां, मैं बिक जी बांरे दोनों रे कोई बात री कमी री को नहीं। सांसो मिटियो भय सब भागो। अरे। अरे सूतो भाग दोनों रो जागो। जागो। आ मैं बो कपटी रे बे दोनों ही जणा अपने को लोग दिखावटी तो बणियोड़ा गुरु चेली। अरे। और बिक जी ने को मंदिर में दोनों ही बैठा आपरा पासे कमरा में रेवे। और बैठा बैठा मौज उड़ावे, बांरे कोई खाणे पीणे री कमी री को नहीं। सांसो मिटियो भय सब भागो और सूतो भाग दोनों रो जागो। दिन रात तो बे रेवे बणियोड़ा गुरु चेली और रात में रेवे घरबारी। अरे। अर गांव रा रे सामी बे बण जावे ब्रह्मचारी। अरे। गांव रा कोई भी 10-20 मिनख लुगायां आवे बिक जी उण टाइम रे मायने एड़ी ज्ञान चर्चा करे। अरे। तो बाने देख कर किणी शक नी हो सके भाई यार दोनों रे बीच रे मायने कांई रिश्तो है, एक मर्द है, एक नारी है। पण गांव रा ने एड़ा ज्ञान रे मायने बिक जी बो कपटी अळझोड़ा राखे, जको बिनो कोई भेद किणी लागण दी को नहीं। उणूं आगे कियो के गुरु जी तळाब पर नावण ने जावे रे मंछिया रोज पकड़ ने लावे। अरे। गांव रा ने तो कह दियो कपटी के सा मैं हूँ दूधाधारी। अरे। पण बिक जी रोल पालटी रे हाथे बेवतो जणा बी कपटी रो खान पान तो बिगड़ियोड़ो। अरे। गांव रा ने तो कह दियो के हूँ दूधाधारी, तळाब रे माथे जावे जणा मंछलियां पांच हात पकड़न लियावे। बढ़िया मांई मसालो भर परो तेल रे मांई तळ परी। और दोनों जणा एक एक सुबह जीम ले मच्छी, एक एक दोपारा, एक एक शाम रा, जणा भूख केनू लागे? अरे। पछे भूख तो नेड़ी आवे को नहीं। इण प्रकार जीमे जण पर शरीर में खून तो पछे दिनों दिन बदणे रो ही है। अरे। अर खाद उपाद करिया करे संसार रे मायने। जणा के मौज जमी दोनां रे भारी, एक दिन घर पर आ गयो व्यापारी। व्यापारी। व्यापारी बिचारो भळे डेढ़ दो बर तीन बर बारे रे। अर बिक जी आयो घरे तो आगे घरे ताळा लागोड़ा। अरे। अड़ोस पड़ोस ने पूछ्या तो कह्यो, भाई एक दिन शाम रा तो थारा आडो खुलो। अरे। थारे पत्नी घरे ही भाई, सुबह दिन हो गए, म्हां तो देखिया अड़ोस पड़ोस जण ताळा लागोड़ा। थारे हारिया में कोई अर्जेंट काम पड़ गो वेला, कोई ब्याव शादी होगी वेला, या थारे कोई दादी हो, दादी पड़दादो होरो जाता रिया वेला। अरे। जणा एकदम कोई पीरिया आयगा जो थारी लुगाई तो पीर जाती री। अरे। पछे होचियो वेला भाई पति देव तो परदेस गियोड़ा, एकला अठे रेन काई करां, जको जातो रे थारे हारे बठे पतो लाग जाई। ओ बिक जी सासरे गयो रात रियो, पण बठे धणियाणी ने तो नेड़ी नेड़ी देखी को नहीं। ओ मन में होचियो, अब पहला नी केवां के अठे आई काई, बठे वे यार हमने छानी थोड़ी रे। अरे। क्यों बिक जी, बड़ो लाज आळो आदमी, बड़ो इज्जतदार और बड़ो गुणां रो गाडो हो और आपरी घर री इज्जत खोवणी चावतो को नहीं। अब हारे गयो तो अगले बे हमाचार पूछे के म्हारे बाई रा हमाचार को, कीकर है, कीकर नी है, इने ठा पड़गी के अठे आपणी लुगाई है को नहीं। जणा कह्यो कवि आगे आपने को बिक जी कियो है कि ना पत्नी ना गुरुजी को देखा, अर किस्मत री बदलगी रेखा। अरे। घरे आयो ना लुगाई मिली, अर गांव में अठी उठी पूछ्यो, गांव रा कियो सा एड़ा कोई तीणाधारी अठे नेड़ो नेड़ो कोई गुरुकुल है ही कोई नी। अरे। अठे नेड़ा नेड़ा कोई एड़ा गुरुजी रेवे ही कोई नी। अरे। जणा ओ कियो रे भाईला कोई फूंकाधारी, तीणाधारी, त्यागीधारी, कियो बळे एड़ा नावधारी तो अठे नेड़े ही को नहीं। जणा इने मन में बड़ो पछतावो कीनो और संसार रो बिगजी सासरे रो मार्ग लीनो। अरे। अर इने ठा पड़गी रे भाईड़ा, आपणे मायने कोई मोटो धोखो वेगो है और आपणे घर री धणियाणी है बा भी कोई मोटी मुसीबत रे माई पड़ गी है। और आपां कोई कपटी रे टीले चढ़ गया, इमें कोई फर्क है को नहीं। अमे बिगजी, अब आगे बेवदा बेवदा कवि लिखियो के माया पत्नी दोनों गमाई और अब तो खारी लागे कमाई। अरे। घणी दिन भर री कमाई लायो, पण गांव में आपरो एक मित्र हो नी, जूं उठे मेलन आयो। अरे। पछे जांडा घर री लुगाई घर छोड़ जाती री जण बिगजी कमाई किने हकरी लागे। अरे। और एकलो इंसान हूँ टेम पास वे को नहीं। जणा के पूरो भेद समझ रे मायने आयो और खुद ही साधु वेश बणायो। अरे। इने पूरी बात समझ में आयगी कि हो कोई मोटो कपटी आपण हाथे कपट करियो, वेश बदल बदलन। अरे। अब आपां उणी भाषा में जवाब देवो। अरे। एड़ा बण परान जावां जको अगलो पाछा आपां ने ओळखे को नहीं। क्यों कठी तो वो कपटी आपणी लुगाई ला दी। अरे। पण बे आपां ने ओळख नी सके। अरे। ओ बिगजी 12 महीना डेढ़ वर गांव गांव, देश देश, शहर शहर फिरियो, जिते मथे ही बिना तो बाल बधगा और मुछिया दाढ़ी बधगी, ओळख में व्यापारी नी आवे, एड़ो बण गया है। और आपरो होचियो भाई जठी जावां जठे लोग सेवा होरी करे, रात होरा राखे, इण वास्ते ओई आपरे सफेद वस्त्र पैर परो और गुरुजी बण गयो है। अबे 12 महीना से उण गांव सिधाया और गुरु चेली रा पता लगाया। अरे। अब उण हागे गांव में जठे बे रहता बठे आयो, अर गांव रा ने अठी उठी पूछ्यो ताछ्यो और कियो सा म्हारे अठे नाडी री पाळ रे कने एक आश्रम है। अरे। उणे मायने एक गुरु चेली रेवे है और बे गुरुजी घणी घणी बातां करे सा मैं भी शिक्षा गुरु हो और शिक्षा देवतो हो, पढ़ाई लिखाई करावतो म्हारो काम हो। अरे। तो भाई, अर हाथे एक शिष्य है जकने वेद शास्त्र पढ़ावे, ज्ञान देवे, एड़ा के गुरु शिष्य अठे में रेवे। अरे। अर शिष्य है जको महिला है, अर गुरुजी जको गुरुजी है जे। अरे। और अठे म्हारे आश्रम रे मायने रेवे। ओ बिगजी होचियो सीधा नी हालां, पहला आड़े पाड़े भेद लगावां, पतो लगावां। अरे। जणा गयो गांव गांव शहरां में जावे अर गुरु शिष्य रो पतो लगावे। अरे। 12 महीना से उण गांव सिधाया और गुरु शिष्य रा बठे पता लगाया। लगाया। पहला पूरो भेद लगायो और फिर राजा रे चरणां में आयो। अरे। पूरो पतो लगायो कि इण तरह तळाव माथे जावे, मंछिया लावे, लारले पाड़ू लुकतो लुकतो गयो, कमरा खोलिया, तो बिगजी भटियां पड़ी, तेल रा कड़ा पड़िया, मछलियां तळियोड़ी पड़ी बठे दो सबूत री तौर माथे। अरे। और इने ठा पड़गी रे, हगो आपणे बाळपणा रो मित्र है, दूजो है को नहीं। अर बेटो केड़ो रूप बदल बदल आपणा ते कपट करियो, माया हगळी आपणी इण कने निकळी, दूजा कने निकळे को नहीं। क्यों हागी फूंकाधारी है, हागी तीणाधारी है, हागी त्यागीधारी में फर्क को नहीं। कि वो भी बहुत बढ़िया लिखियो, पण वो तो विश्वास तो ठगीजियो बिगजी। अरे। जणा के जागण कथा सत्संग तब राखी, दुख री बात सभा में दाखी। अरे। राजा हूँ मिलन कियो सा यूं तो नाई जाला। अरे। दोनों जणा। तो गा जणा जे पूरो गांव भेळो वो। अरे। और राखा सत्संग कीर्तन पछे मैं एक भजन हुणाऊं थाने जको पछे बिनो अर्थ बताऊं। अरे। अब राजा चारूं मेर तो संतरी उबाण दिया कि नावण नी देणा गुरु शिष्य ने। अरे। ठीक है नी? चारूं मेर बॉडीगार्ड आश्रम रा उबाण दिया बिगजी, बीच में सत्संग कथा राखी, पूरो गांव मिनख लुगाई हंग भेळा हुया। अरे। अर बे रोज बठे रहता जको बे कपटी जी हुणाया पहला तो भजन। अरे। अब खुद आगे बीणो बजावे, चेली जी लारे मजीरा बजावे। अरे। अरे कई राग दोनां री, पछे कोयलियां टवका करे। अरे। गांव रा मस्त मगन होगा। अरे। अर गावता गावता गांव रा कियो सा आज नवोड़ा आयोड़ा नी, अरे कनु आज भजन हुणां। अरे। ओ तो बिचारो व्यापारी हो, जिंदगी में व्यापार करियो बिगजी, कदी बीणो तंदुरो पेटी बाजो ढोलक हाथ में नी ली। अरे। पण गांव रा ने राजा ने कह्योड़ो सा नी जाणूं तो थाने एक भजन मैं जरूर हुणाऊं। अब बा पूरी सभा बैठी, बिगजी कियो लो सा आज नयोड़ा है जको आयोड़ का मेहमान कलाकार जका ने को भजन हुणाओ। अरे। अमे बिगजी भजन बीणो हाथ में लेर कियो सा मैं गाऊं जिते बीचे पूछो मती। अरे। पूरो गाया पछे मैं थाने एक एक कड़ी रो अर्थ बता देऊं। अब वो बीणो ले बिगजी भजन हरू करियो, भजन कियो गायो। करे एक देखियो मैं। अरे। त्यागीधारी। अरे। और संतां हीरा री गांठली लेगो म्हारी। अरे। अरे संतां भाई एक भक्ति री रचना न्यारी। न्यारी। अरे दूजो देखियो मैं तीणाधारी। अरे। और वो लेगो लुगावड़ी म्हारी। अरे। अरे साधु भाई भक्ति री रचना न्यारी। न्यारी। अरे तीजा देखिया दूधाधारी, अर बे तळाव मूं मछलियां निटोई दी सारी। अरे। अरे साधु भाई, भक्ति री रचना न्यारी। अरे। ओ तो तीन कड़ी गाय बिगजी, बिणो बोल बंदन विष्णु भगवान जी बोल दिए। पूरा गांव बस्ती रा क्यों बठी बजे कलाकार सगळी जगह पे। अरे। मोटा मोटा कलाकार विराजमान, कियो रे भाई, ओ तीन कड़ी रो तिगड़ियो भजन। अरे। चार कड़ी रो चौकड़ियो भजन दुनिया में ही वे। अरे। और ओ बिना छाप रो ओ भजन भाई आज तक आड़ो हुणियो को नहीं। ओ बोलियो, थाने मायनो की में याड़ी बीती कोई नी, जण थे गावो कठूं न हुणावो कठूं। अरे। मारे मायने याड़ी बीत गई जणा ओ भजन बणावणो पड़ियो भाई। अरे। ओ है नवो भजन, ओ कोई पुराणो, कोई ब्रह्मानंद जी रो, कबीरदास जी रो, तुलसीदास जी रो, रजबदास जी, सुंदरदास जी रो गायोड़ो को नहीं। गाम रा कियो सा, मने अर्थान बताओ। अरे। कियो जणा हुणो। पहला तो मने एक त्यागीदारी मिलिया, कमाई करण आयो जको हीरा री गाड़ी लेगा। अरे। अबे दोनों गुरु शिष्य खने बैठा हुणियो, ठा पड़ गिए। हमें विगजी सभा बिची दोनों जणा लग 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 लग, दूजे हामी राजा बैठा कुर्सी लगायोड़ा। अरे। चारूं मेर बॉडी गार्ड बैठा, गुरु शिष्य अठी उठी झांकियो पण नावने कठी, भळे मिनखां री सभा चारूं मेर। अरे। अर निकलने री कठी जगह री कोनी, बिचे रोड़ीज गिया है। अर मन में होचियो रे हमें मौत आय गी है। जणा बो सभा रे बीचे भजन अर्थ आय और तीनूं कड़ियां रो अर्थ बते के सा, ए बैठा गुरु जी, और ए पाड़े शिष्य जी बैठा, नी है शिष्य जी कोनी, हमारी घर री लुगाई है। और मैं मिनख जाण अर गरीब ओळावण देन बारे गयो और मारी माया लुगाई ने दोनां ने लेन ढाळ गया है। हैं? के भजन एक तब ऐसो गायो और कपटी मिनख रो सब भेद सामने आयो। अरे। और ई नगरी रे हामी कपट खोलियो ने गांव रा कियो रे, म्हां तो इता दिन जाणां गुरुजी है। अरे। और अरे ए कारनामा कियो, सबूत लेर कमरे में जान देख लो। अरे। अगर मैं झूठ बोलूं तो। अरे। अब राजा चार आदमी ने मेलिया बिगजी लारला कमरे में जान देखे तो बा कढ़ाई में तेल उकळियोड़ो पड़ियो। अर बे दो मछलियां भूंजोड़ी पड़ी। लाई सभा बिचे सबूत बताई, आ सबूत है, ओ आदमी बिल्कुल हाचो है। अरे। वो बोलियो, भाई मैं कोई ज्ञानी, कोई महात्मा, कोई महापुरुष नी हूँ, मैं तो एक व्यापारी हूँ। और मामे एड़ो धोखो होगो जणा मैं पतो लगावण वास्ते रूप बदलियो, बाकी मैं कोई संत महात्मा हूँ को नहीं। और ना ए कोई संत महात्मा है। अरे। ओ घणी मारो बचपन रो मित्री, कपटी है नी, ओ बचपन रो मित्री है, पण ओ विश्वासघात मामे धोखो कर दियो है। ए इती बातां विगजी खुली, जणा वो आदमी कयो, व्यापारी, के जो नारी पति से कपट कमावे, अंत समय में नारकी जावे। अरे। चाहे मिनख लुगाई ऊं कपट करे, चाहे लुगाई मिनख ऊं कपट करे। अरे। घर गृहस्थ रे मायने विगजी गृहस्थी री गाड़ी चलिया करे विश्वास माथे। अरे। एक दूजे रो विश्वास हुया करे, एक दूजे को कपट करे जणा राम जी माफ करे को नहीं। ना तो आदमी ने कोई भेद राखणो चाहिए पत्नी ऊं थाने, और ऐसो कपट नी राखणो चाहिए, और पत्नी ने भी नी राखणो चाहिए, पण संसार में सब एक हरीका नी वे। अरे। करोड़ों संसार में जीव है विगजी, हगळां री बुद्धि एक हरीकी है को नहीं। 1000 सही वे नी जका में एक गलत जरूर पायो जावे। अरे। वैसे गलत इंसान री आ कहानी है, बाकी संसार में सब अच्छा है। ठीक है नी? जणा के पत्नी पगां पड़ माफी मांगी। अरे। और अकल ठिकाणे आई। कपटी ने पकड़ ने करी धुलाई, दियो जेल रे माई। अरे। आ लुगाई मन में होचियो विगजी, हमें बचने रो कोई रस्तो को नहीं। इनी वे सजा लेण देण जको आपणी वे नी, माफी मांग लो जको छूट जावां। आ तो उण मिनखां रे सभा रे बीच ही गरदड़ी रा व्यापारी रा पग पकड़ लिया है। अर कियो बाबूड़ा, मारी अकल निकळ गई और मैं इण कपटी रे कहणे में आ गी है। एकर जीवता माफी दे दो, जिंदगी में गलत काम आखी उम्र में ही करूँ को नहीं। तो बिचारो भलो आदमी हो सोचियो भाई, कहनी संगत ऊं काम हो जाया करे। अरे। अर आपां 3 साल परदेस जाता रिया घर छोड़ और लारे घर में अकेली ही। अर अकेली रे हिसाब ऊं भाई कई लोग तो विगजी पूरी पूरी जिंदगी पार कर दे, पण ऐसो काम नी करे, पण सब बराबर नी हुया करे। अरे। ओ सोचियो भाई, मिनख खुद नी चावे तो कोई समय केड़ी आवे, इंसान री अकल निकळ जावे। अरे। अर चलो इने कियो एक बार तो माफ कर दूं, पण दोबारा जिंदगी में मौको मिलेला को नहीं। आ कियो एक बार गलती सुधारणो मौको दे दो। तो देखो विगजी, कित्तो भी ना आदमी रो दिल बड़ो हो। अरे। फिर भी वो राजा ने कहन कियो सा इने क्षमा कर दो और इने सजा मत दो, और आगे रे लिए कोई गलती करी तो जरूर आप इने चाहो जो सजा दे सको। अरे। जणा विगजी उणने तो माफ कर दी, पण राजा भी कपटी ने आगे जगह पकड़ियो। अरे। अर ले जाय करी बढ़िया पहला तो धुलाई, और बाद में दियो जेल मांई। राजा कियो, एड़ा री जगह अठीज है। अरे। भळे इने बारे राखां, छोड़ां तो भळे कोई मिनखां में धोखा करी, कपट करी, भळे कोई री माया लेन आई, कोई री लुगाई लेन आई, इण वास्ते एड़ा कपटी री जगह आ ईज सही है। अरे। अब उण कपटी ने राजा पूगा जको जुडिशल में बंद कर दियो है। जणा के पत्नी पायां पड़ माफी मांगी, अकल ठिकाणे आई, और कपटी ने पकड़ने करी धुलाई, बिगजी दे दियो जेल रे मांई। अरे सा। जणा के व्यापारी हो भलो आदमी, और जणा ऐसी गम खाई, पूरी माया मिली मिंदर में, मिलगी और लुगाई। अरे। बा माया वाली गाड़ी जो कोई बठे सबूत रे तौर माथे राजा तफ्तीश करी नी। अरे। बो परदेस री तीन बारी कमाई लेने आयो, जकी में कुछ तो बो खर्च कर दी, पण लारली बागली माया सबूत बठे मिल गी है। माया ही मिलगी, लुगाई मिलगी, और राजा सुरक्षित कह्यो भाई रथ जोड़, और वो व्यापारी जठे रो है, इने बठे सुरक्षित पुगाओ। अरे। तो राजा री सहायता हूँ सुरक्षित व्यापारी ने बिगजी पाछो पुगायो। अरे। जणा कवि लिखियो के कपट करणो सबसे खोटो, आखिर छोड़े आवे। आवे। इंसान चाहे जिंदगी में कितो ही बिगजी छाने छाने पाप कर ले, छाने छाने कपट कर ले, पण वो एक दिन संसार रे हामी, मिनखां रे हामी छोड़े आया बिना रेवे कोई नहीं। कपट करणो सबसे खोटो, आखिर छोड़े आवे, और बेवफा पत्नी और कपटी आदमी आखिर में पिछतावे। अरे सा। कोई भी बात हुया पछे बिगजी हाथ में कीं रेवे को नहीं। आखिर में खाली पछतावो हाथ लागे आदमी रे, बाकी और कोई चीज हाथ लागे कोई नहीं। तो ऐसी उण कपटी आदमी ने सजा दीवी। अरे। और वो व्यापारी पत्नी ने लेन घर आयो, माया छह भरी कमायोड़ी, कने हीरा पन्ना घणा ई हा, खाया पिया और आनंद मंगल किया। करिया। दोस्तों, तो आ एक कपटी मित्र और बेवफा नारी री बात है। आ किसी कोई संत महात्मा या महापुरुषां री बात नहीं है। वो तो कपटी मित्र हो और अलग-अलग वेश बणाई बणाई गुरुजी रा और वो मित्र रे साथे धोखो करियो। अरे। पण दोस्तों, धोखो संसार में सबसे खोटो है, कदी किणी साथे नी करणो चाहिए। या तो संसार में बीने जीवता ने सजा मिल जावे और जीवता ने नी मिले तो अंत समय मरणे रे बाद में भगवान उणने जरूर सजा देवे। दिया करे। परमात्मा रे घर में देर है पण अंधेर नी है, और एड़ी बातां वे बे छुपायोड़ी छुपे कोई नहीं। तो सुण परार पाछा जरूर कहजो, और अच्छी लागी वे तो चैनल ने जरूर सब्सक्राइब करजो।